आ मोर बर रसगुल्ला लाबे रे, अउ गुलगुलहा भजिया लाबे। हव, हव डोकरी दाई, तोर बर गुलगुलहा भजिया अउ मिर्ची भजिया अउ रसगुल्ला लाबो ना वो कका दाई, ते काबर टेंशन लेथस? तहूँ लइका मन ला तहूँ। तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन मोह। मेला मड़ई होबे करही। ताही म का हे जामर बेटा, ते ह मोला ना बसियाहा जलेबी के धमकी मत दे कर रे बेटा। तोला पहिली बता दे हंव, एक चुटकी अइसे बजाहूं ना, त का कहिथे जलेबी अइसने उड़त उड़त आ जाही, पेठा अइसने उड़त उड़त आ जाही, गुपचुपा उड़त उड़त आ जाही। ते काय बात करे रे डामर मोर जगह रे? अहो, अहो, कका दाई, डोकरी दाई, ओइसने नइ कहा डामर, वो के एक मतलब ते गलत समझ गेस वो डोकरी दाई, वो कहत हवय ना, हमन ए दरी जरूर का कहिथे पास होके दिखाबो कहत हन वो। का हो जाही डोकरी दाई, ते जलेबी खा लेबे त वो तोरो बर त लाबो, लइका जिनिस असन रहिथे त, घूम फिर के माइंड फ्रेश हो जाही, काच हो जाही, तहूँ अलकरहा धमकी देथस, शादी वादी करा दूँ के किथस। ले ना, ले ना वो डोकरी दाई, तोर पाँव हाथ जोड़त हंव वो, ते ह ना, तोर बर रसगुल्ला लाहूं, रसगुल्ला, मस्त गुपुल गुपुल खाबे अउ गुलगुलहा भजिया तको लाहूं वो। ये काय माइंड फ्रेश कर लेथन वो कका दाई, तहूँ लइका जिनिस ला डरवावत रहिथस, शादी करवाहूं, वो करवाहूं कहिके। काय केस, काय केस बत्तीस बेटा, का मोर बर रसगुल्ला लाबे रे, अउ गुलगुलहा भजिया लाबे। हव, हव डोकरी दाई, तोर बर गुलगुलहा भजिया अउ मिर्ची भजिया अउ रसगुल्ला लाबो ना वो कका दाई, ते काबर टेंशन लेथस? तहूँ लइका मन ला तहूँ एकदम डरवावत रहिथस। अबे साले रे डोडो, चुपचाप ह, तहूँ कुछ तो कहिबे, रिक्वेस्ट कर। हव, हव, ओ कका दाई, तहूँ लइका मन ला डरवावत रहिथस। हमन ह तो फर्स्ट डिवीजन लाके तोला देखाबो ना वो, ते काबर चिंता करथस? पेपर के तको तैयारी हो जाही। घर में बइठे बइठे बोरे बासी कस एकदम दिमाग ह तको सिट्ठा गे हवय। तहूँ थोड़ा बहुत तो समझे कर। हमन ला दे भाई पैसा, हमन चलबो जाबो मेला घूमे बर। ठीक हे बेटा हो, चाय बर जात हो ते मन ह, कोई दिक्कत नहीं एकर बर बेटा, लेकिन लड़ाई झगड़ा, लड़की बाजी से दूर रहू, पान ठेला पान उन में मत खाओ, बीड़ी सिगरेट तो बिल्कुल मत पियो, तुमन ला पहिली बता दे हंव, गंदा नशीली चीज से दूर रहू ना, तब फिर जान दूँ। माँ कसम वो तेकर दई कसम खात हंव मैं ह ना, सिगरेट अउ तो गुटखा तको नहीं खावं, पान ल थूक के इसने भले का कहिथे खा लूं वो। काय केस, काय केस? पान ला खा थूक अउ लेबे? मतलब पान खाहू ते मन ना, वो भी जर्दा वाला राजश्री मिला के। अबे डामर साले चुप रह ना बे, साले अउ पटा डोकरी तभो ते उल्टा सीधा गोठिया गोठिया के ना, ते दिमाग ला चाटत मत रहे करते हैं, तो पहिली बता दे हंव, नहीं जाल तको नहीं दी कका दाई हा। अउ कका दाई ते जस बुढ़ावत जात, जस तोर कान सठियावत जात हो, ओ डामर भाई के एक मतलब अरे, अउ तो बीड़ी बीड़ी हमन पान तको नहीं खान हो, जान दे सो कका दाई, ओकर तीर में तक नहीं जान हो। हव, हव कका दाई, मैं ह पान के ओकर ठेला म तक नजर नहीं आवंव, लेकिन जान दे ना, हमन ला वो बंगोली मेला घूम के आबो, मड़ई मेला वो, घर में बोरे बोरे एकदम अलकरहा लागेल धर लिस, कापी किताब में पूरा डूब गे हन। अइसे लागथे कका दाई, हमन तोला काय बतावन वो, हमी मन पूरा साइंटिस्ट बन गेन, अइसे लागत हवय, पढ़त हन किताब ला ना, हमी मन एक आध ठन किताब लिख देबो, अइसे लागत हवय। अरे जावा, जावा ना रे बेटा हो, तुमन ला तो अनुमति हवय रे, ए उम्र में घूमहू फिरहू नहीं, एंजॉय नहीं करहू, त बुढ़ाहू त एंजॉय करहू। हव, हव, कका दाई, ओइसनेच कहत रहेन वो। अई बुढ़ात काल में त हमन ला त घूमे फिरे ल मिला नहीं, नाती नोतरा वाला हो जाबो, लइका लइका वाला हो जाबो, त कहाँ घूमत फिरत रहिबो कका दाई? तेकर सेती अभी ना घूम लेथन के कहत हन, तोला मनावत हन वो। ले जावा बेटा हो, ते मन ना बंगोली मेला जावा रे, मस्त घूम फिर के आ जाओ ना। हाँ, मोर बर रसगुल्ला लाए बर झन भुलाव, हैं? बाकी सब जिनिस ला भुला जाओ, अउ संजकेरिया आहू बेटा हो, हैं? ठीक हे ना कका दाई, हमन बेरा छत पहिली आ जाबो वो, बेरा बुड़े नहीं रहे तइसने ना, हमन जल्दी आ जाबो वो, ले जात हन नहीं कका दाई। हाय रे काका, बहुत दिन बाद गाँव जात हन त बने लगत हे ना। अरे हाँ रे दामन, ये बात तो तैं बहुत सही बोलत हे। बहुत दिन बाद जब गाँव जाबे ना, त अपन गाँव ह कुछ अलगे दिखथे, अउ ओकर खुशी कुछ अलग होथे बेटा, अलग। हाँ काका, तैं सही बोलत हस गा निपोर, बने दिन हो गे मैं गाँव ला छोड़े हँव त आई, अउ आज देखे हे, बहुत बड़े भूल हो गे काका। ई बात ला पहिली ले बोल दे तो मैं बता डारे हँव गा निपोर। वाह दे, पूरा काम ला गड़बड़वा दे रे तैं ह। अरे ना काका, भाई जे नी लगे, प्लानिंग बनाए, जइसने करिहा ठीक हे, त उसने करबो कहिके सोचे हँव। प्लानिंग? अरे का प्लानिंग हे, महू ला तो बता रे। वइसे ना काका, मैं बताए बर मना करिस हे, लेकिन बता देथँव, है ना, अभी जाबो एती बर, त जितना माई लोगिन हवय, टूरा मन हे, सब ला सकेल के रखही, तहाँ ले कुर्सी घाट के मेला जाबो घूमे बर आगे। एक नंबर यार दामन, एक नंबर। महू सोचत रहेंव, एको दू दिन घर में रहिबो ना, त कुर्सी घाट के मेला ला घूम के आ जाबो कहिके, लेकिन तुमन तो प्लानिंग ला पहले ले जमा डरे हो, अब बने करे हो तुमन। अरे काका, ये मोर प्लान के भाई के। अरे हाँ हो रे, ककरो प्लानिंग रहे, लेकिन जाए ला तो मिलही ना। हाँ काका, ये बात है, जाए मिलही। बहुत दिन हो गे काका, मैं कुर्सी घाट के मेला नहीं गया हूँ। ये दरी जाए मिलही, बहुत दिन बाद ना मजे आ गे। मैं तो भैया जलेबी 8-10 प्लेट खाहूँ, ओकर बाद फिर दू तीन प्लेट भजिया खाहूँ, ओकर बाद फिर देखहूँ, ये को थारी आगे घर में भात खाहूँ, तो ठीक, नहीं तो फिर प्लेट तो जलेबी वाला खा डरबे, भजिया वाला खा डरबे, अउ ऊपर ले घर आके भात घलो खा डरबे। वाह रे पेटू इंसान, वाह रे। अरे कका, कहूँ हे गा, बहुत दिन बाद मोर अम्मा के रांधे भात ला खाए ला मिलही। ऐ, त कोन ह नइ खाही तेला तो बता। अरे हाँ रे दामा, ये बात ला तो बिल्कुल सही बोलत हस रे भाई। अपन घर के भात साग कुछ अलगेच मिठाथे, अउ हमन रांधथन तेन साग ह जरी जही। ये बात तो हे कका, सही बोले, सही बोले। मैं रांधथों ना, त कुछ ना कुछ जरी जाथे, सही बोले। अरे वही तो कहत हँव रे, कुछ नहीं रांधबे, त हमन से जरी जाथे। अउ अम्मा मन से एकदम परफेक्ट उतरथे, चुरथे त। अउ ओमन ला रांधत रांधत प्रैक्टिस नइ हो जाथे। जेतना टाइम ओमन रांधथे त हमन कुकुर सही सुसुवात रहिथन, त का निपोर ला जानबो। हाँ, ये बात तो हे रे दामा, ये बात ला तो बिल्कुल सही बोलत हस। जब ओमन रांधत रहिथे त हमन सुसुवात रहिथन। ले काका, ले थोकन जोरहा भगवा तो, जल्दी पहुंचन यार, 2 किलोमीटर बचे, एकदम तेलुगु गाड़ी के डुडुम डुडुम चलात मजा नइ आथे। वाह दे, ये एकदम विचित्र हे रे दामा। ए, पुराना गाड़ी पुराना कस नइ चलही रे बेटा, ये एरोप्लेन सही थोड़ी उड़ही रे। ये रे, देख, तीर में तो आए हन, गांव के पहुंचने वाला हन बस। हाँ काका, अपन गांव के खुशबू कुछ अलग होथे। ये देख, नहा दिला के काका, पूरा खेत मन में रबी फसल बोआए हे। हाँ, हाँ, बने कहत हस। ले चल काका, चल, थोकन के मरी चल, हो जल्दी, जल्दी रे, ना, ना, मोर दाई हो। ये इतनी धीरे, धीरे रेंगहू, त कुटी आके मेला तो उतर के रेंगही हो। अरे, बने तो कहत हे वो रामा भाई, अरे जल्दी, जल्दी आवा ना, तो जल्दी जाबो। हाँ, अरे यार, तो ओतना दिन ले रेंगात रेंगात लेके आत हस, ये दाई लोग के तिले जाके त का होती? अरे डोकरी दाई, ये दाई होती के गली में जाती त का होती? हाँ, लटपट मार तक ले रेंगत रे, पूरा मारी मारी पिरा जा रहा है मेरा। अरे ले भाई, ये वो, ये दाई खड़े, अब चला बैठा गाड़ी में, कहाँ कहाँ के गोड़ पीरा, माथा पीरा, पेट पीरा। हाँ, हाँ, ले बा, चला बैठा, बैठा। बाय बाय, मैं ई गाड़ी में जाऊँ, ई गाड़ी में। अरे भैया, अब तोला गाड़ी पसंद नहीं आई, तो मत जा, हम चल देते हैं। ओहो, तारी बात ला कभू नहीं सही समझे क्या? अरे मैं कहत हूँ, मैं इस गाड़ी में जाऊँ, पुरानी गाड़ी नहीं जाऊँ, तुम हाँ, हाँ, ऊपर पड़ही। मैं किसे बात ला पलटा थी? अरे अब कहाँ से मेरे ये लगे हैं? हाँ, ले ठीक है, ठीक है। अरे चला फटाफट बैठा, अब मेला घूमना है, मेला। हाँ, हाँ, चला, चला, बैठा, बैठा। अरे पहले डोकरी दाई मला बैठे देना, बैठे करे, बैठे, बैठे, बस साले नहीं तो। वाह, कई दो कई बैठा की के तब मैं बैठे बर आए हूँ, अब वहाँ तो मैं थोड़ी आए यार। हाँ, हो, ये पहले डोकरी दाई मला बैठे दे, सियानी मला, ओकर बाद तैं बैठबे ना रे भाई। ये एकदम लइका बन जाही साले गधा, नहीं तो अभी शादी होय रहितिस ना, त पूरा क्रिकेट टीम एकदम मार डालतिस। शादी उदी के बाद जहाँ कहीं तक देखा जाए ना, पूरा ऐसी की तैसी कर दूंगा। ठीक है, मैं बात नहीं करूंगा। अब ले चलो बैठा तुम लोग, ले तो सब पे ऊपर खड़ा होके दनदना के, अब मोर बजा दे, तुम बच्चा मैं कहाँ बैठ के जाऊँ, तेरा तो बता, अब मेरे सालो, 1 फुट के हवा, कोनो में लटक जावे तब नहीं लगे। हाँ, अब 1 फुट के हाँ, तो मैं तो आदमी इतना हूँ। अरे वो इतना नहीं कहत हूँ, एक बना नहीं कहत हूँ। अरे मैं कहत हूँ, थोकन जगह बांटे तेमा तैं आ जाबे। भाई, हमन ह ड्राइवर के सीट में जाके बैठ जाथन रे भाई, आराम से। अरे कुकुर वाह रे, तुमन बड़का ड्राइवर के सीट में बैठो आराम से, अउ मैं हटा हटा के नहीं कर जाऊँ। ले रे भाई, अब तैं भी बैठ जाते हैं, दामा बैठ जाबो, मैं पाछू में लटक जात हूँ। ना, ना, ना,